यो हर बखत इस रील में ही लगी रहे। ये ढोबरे पड़े, इन्हें धो ले बर्तनों को। मेरे बस की ना है। क्यों, तू ना करेगी तो और कौन करेगा घर का काम? जब से थारे आई हूँ, मेरे करम ही फोड़ दिए थमने भी। ठीक है, ऐसा कर, निकल, म्हारे घर से निकल चल। ऐसा कैसे निकल जाऊं? जमीन लूंगी आधी। ले भाई, कर अब इस बात का फैसला। फैसला करने वाले ये कौन है? फैसला मैं करूंगी। इसे ना मिलने की एक फुट्टी कौड़ी भी। क्यों ना मिलने की मुझे? भाग के आई तू, ब्याह करके ना आई। ओहो, भाग के आई तो भगाया भी तो तेरे लोग नै ही है, अकेली भाग के आ गई मैं? रीति रिवाज ते ब्याह करके आई मैं, तू भाग के आई, तुझे ना मिलने कुछ भी, सब कुछ मुझे मिलेगा। हाँ, घर की महारानी तू ही नहीं है, जितना हक तेरा है उतना मेरा भी है। भागी नट्टी को ना मिलते अधिकार, अधिकार तो ब्याही हुई को मिले। जिब तुझे पता था इसका ब्याह हो रहा, आना जरूरी था तुझे इसके साथ भाग के? हाँ, मुझे तो सपने आ रहे थे, तेरे लोग ने बताया था मेरा ब्याह हो रहा पहले ही, मुझे तो झूठ बोल के लाया वो। इब तो पता चल गया, इब चली जा। क्यों चली जाऊं? और कहाँ चली जाऊं अब? जा। जां तै आई थी भाग के। अच्छा, मेरा भी कुछ हक होगा, पूछ ले उससे जौन सा बैठा हो वहां सी। शर्म तो इसके भी ना थी, इसका एक तो काम ना चल रहा था। तो फिर गलती मेरी है, एक से नहीं चल रहा था। इब देख कैसा बैठा, जैसे कुछ जानता ही ना हो। दो दो ब्याह कर दिया और लंगूर की ढाल बैठा, माँ के धोरे चिपक के। गोदी में बड़ जा अपनी माँ की। खाएगी मुझे ऐसे? नीचे को कर ले। मैं भी नीचे को हो जाऊं, उसे कहो अपने लोग को जो दूसरा ब्याह करा उनने। अबे चढ़ी मेरे पे आवे, सारा हिल्ला मैं ही करूंगी, तेरा नहीं कुछ बैठता यहाँ सी। बस। सुनवावे यहाँ मुझे। बहुत हो गया अब। हाँ। दोनों जाओ घर से मेरे। कदी तुझे काट दें दोनों मिलके। हम जावेंगे? मैं तीसरी ले आऊंगा, जाओ दोनों। देख, तुम लड़ो। बहुत है इतना तेरा तीसरी लाण का। हाँ, तम जाओ, मैं ले आऊंगा। यो खचेड़ू कह रहा था, यो लिवा लागा पहाड़ पे ते। ये नू ना बाज आवे, अब तीसरी भी लाने का इरादा देख ले इसका, तो मुझे ही कह थी। किसी दिन लठिया देंगे तुझे। कदी नू सोच रहा हो, मेरे माँ बापू बैठे, हम ना करने के इनकी शर्म, और बापू को तो तेरे कुछ पता ही नहीं। देख, देख कैसे लखा रहा। देख कैसा मुंह चला रही, इन्हें क्यों कह रही तू? इन्हें कहने की कोई जरूरत ना, इन्हें सिर्फ मैं ही कह सकूं। इसका मारा वाले का टक्कर। देख कैसे बैठा, दोनों हाथों में लड्डू चाहिए थे, खा ले तू लड्डू। चोखा मन्ने ब्याह ना करा, या कुत्ता खचेड़ी मेरी गैल भी होती। मम्मी जी, सीखा भी तो हमने थारे पे ते ही है, तम इन्हें नहीं बोलण देती, हम इन्हें नहीं बोलण देते। संगत का असर जाएगा किस पे? ऐसा बहुत देर होगी अब बकवास करते हुए। सुबह से बर्तन पड़े हुए, जाके धो लो दोनों। हम धोवेंगे बर्तन? बर्तन धो ले तू। म्हारे बस की ना है बर्तन धोने। चल भीतर को। माँ, उनमें सड़िया दाल लग रही, तू ही धो दे। क्यों धो दूं? तै तो अपनी लुगाई अंदर भेज दी, आपे धो लेना। माँ, तू धो लेना बर्तन। पिताजी, मेरी तो उंगली में चोट सी लग रही, सूजन आ रही थोड़ी सी। वो तुम ही धो दियो उन्हें बर्तनों को। ले ताऊ, इसे भी मांज दिए अर मैं खेत में जा रहा। अच्छा रे, रे म्हारे सुसरे, अब नौकर भी हमें काम बतावेंगे। ताऊ, लुगाई आगे तो जुबान ना निकलती, मेरे मार रहा। मका चला जाए हत्ते, चल जा, जा। पिताजी, वो मन्ने बाल्टी भर के रख दी थी वहाँ, साबुन भी धर दी थी जूने की गैल धोने वाली। और वो पप्पू, के हाल है? अच्छा, राम राम। और ठीक ठाक? वो भैया ठीक है, तू बता। बस सब ठीक ठाक। यार, तू सही टाइम पे आया। अच्छा रे। एक काम था भैया। काम बता, रख, तेरे लिए तो जान भी हाजिर है। देख ले, नाट्या तो नहीं। ओहो, कैसा स्टाम्प पे लिखवाओगा के? काम तो बता। यार, म्हारे बासन मांज दे तू। यार। यार, अभी तो तू जान देने की बात कर रहा था, बासन भी ना मांज सकता। यार, दो दो घरवाली लेके भी मेरे यार, बासन को मेरे तै कह रहा, तो थोड़ा बहुत शर्मा तो जा। बीमार हो रही है वे। बीमार हो रही? हाँ, मांज दे यार। अरे, बीमार बीमार ना होता कोई भी कुछ भी। बात को समझा कर, थोड़ा कैड़ा ले कर मामले को। अरे ना, बीमार हो रही है, मैं दवाई लिवा के लाया सुबह। अच्छा, अल्ट्रासाउंड भी करवाया? ना, इंजेक्शन लगा। इंजेक्शन लगा। चल, मैं दिखाऊं तुझे, वे धरे बर्तन, आ जा। चार एक बर्तन है बस। चल भाई, जब ना मानता तो। चल, आ जा। चलो, आज तो खैर होगी वा, पिंड छूट गया बासण धोणे तै। लो भैया, इसे भी धो दियो। या तेरी, तू देखणे दिखाणे लाग, तू भैया कह बैठी। इसके चक्कर में तो आया यू, इसने अलग हिसाब किताब बता दिया। जुबान फंस गई बस, कर ली। चल कोई दिक्कत ना, क्या आफत आ गई, जाएगा हाथ धो लूंगा। आए नहा धो के बस, गेडी वीडी पाए निकल, मैं क्या बस करके। ये तो अच्छी राइड मिली। डरता की ना मेरे, जाए। अरे मंज गे तेरे बासण, ले जा ले। घाल ले के रायता घाल ले इनमें। भैया, और लाल लग रही है, बर्तन और है रे। अरे मका मान जा, मत ना छाती जलावे। रे पप्पू, यार तन्ने बढ़िया नहीं करा, तन्ने यार बासण मंजवा दिए उन बीरबानी के सामने। भाई, मांज तो मैं ही देता, पर तुझे पता मेरी उंगली में चोट सी लग रही। चोट कैसे लग गई? अरे वो बड़े वाली घरवाली ने वो डंडा मार दिया यार। बड़े वाली घरवाली ने डंडा मार दिया, की बात होगी? अरे वो चा में चीनी गेरनी भूल गया था मैं, फीकी पकड़ाई गई। अरे मेरे यार। अरे तू तो कतई गुलाम है रे बीरबानी का। उन्हें चाय बना के पियावे तू। अभी ब्याह ना हुआ ना तेरा। अरे कहीं डूब के मर जा, हमारा ब्याह होगा ना, उंगली पे नचाऊंगा, उंगली पे। अरे तू गुलाम पने का काम कर, हट मेरा। तुझे तो अपने धोरे बैठे भी शर्म आओगी। ऐसा बड़ा शेर है तो बता कोई तरीका क्यूकर कंट्रोल में करूं ना। कंट्रोल? न्यू तो न्यू नहीं हो सकती, जैसा कहेगा वैसे कहे होगी। बता फिर। लठ ठा ले लठ। लातों के भूत बातों तो ना मानते। अच्छा। लठ लेके सही ढाल रोल देख मेरे, जैसा कहेगा वैसा करेगी। और जितना गुलाम बनकर रहेगा उतना तुझे दाबेगी। और बात सुन ले, बीरबानी को दाब के रखे करे बावले, और तू उसके गुलामी कर रहा उनकी। तू कौन सी दुनिया में जी रहा है यार? सही कह रहा, आज मैं जाके डंडा गरम करता हूँ, पर जो देख मैं कहीं फंसा तो मेरी मदद को आ जाइए। मदद को मैं तेरी गैल हूँ, और बता। ठीक है। कोई दिक्कत होगी, मैं हूँ। मैं जा रहा हूँ, 5-7 मिनट पीछे ही आ जाता हूँ। मैं आन लग रहा हूँ, ठीक है? और पर काम पूरा होना चाह, बता रहा हूँ तुझे। भाई साहब, तन्ने जानी या मन्ने जानी, आज डंडे का जोर देखेगा तू अपने यार का। देख, तू मेरा यार है। देख, अब तक तो मैंने तेरे तै कुछ कही नहीं, पर आज मैं बता रहा हूँ, आज का जो तन्ने जो चूक कर दी ना, जिंदगी भर का पछताना होता होगा। और कोई साथ नहीं देगा तेरा। बुढ़ापे में बेरवा बिरानी हो जाएगी तेरी, टुकड़ा भी नहीं मिलने का, मैं बता रहा हूँ। अगर तन्ने जो आज काम ना करा, तो बहुत बड़ी गलती कर दी। यार, मैं तो एक घरवाली से ही दुखी था। मैं कह ले भाई, दूसरी आ जाएगी तो वो तो खुशी से रखेगी। हाँ, हाँ। तो भैया, दुगनी होगी मुसीबत मेरे सिर पे तो। अरे, मुसीबत तन्ने पाड़ ली यार, तन्ने दिक्कत कर रखी। अब करूँगा कंट्रोल। कंट्रोल जात तो नहीं कर दे, बता रहा हूँ। आज जात तो ही लठ बजेगा। हाँ, जात तो नहीं छोड़ दे आज कतई। आ जाइए 5-7 मिनट पीछे। आज फैसला कर लूँगा, डंडा ठा लूँ। पुष्पा, कविता, बाहर आओ दोनों। क्या बीमारी? क्यों चिल्ला रहे? बीमारी बताऊंगा, इंगा आजा, वहां बैठ, चल। आज फैसला होगा। एक तो मेरी तनख्वाह के पैसे नहीं छीनोगी, जो भी तनख्वाह के पैसे होंगे वे मैं अपनी माँ को दूंगा। और दूसरी बात, मेरे से कोई सवाल जवाब नहीं होने का, मुझे टाइम पर रोटी मिलेगी बना के। और आज के बाद कोई भी काम घर का ना तो मैं करूं, ना मेरे पिताजी करें। और पतिदेव जी, और कुछ फरमाइश हो वो भी बता दो। हाँ, और मुझे इज्जत भी चाह रही, ऐसे ही इज्जत से बात करेगी मेरे से रोज। इज्जत चाह रही ना। सही कह रहे जी, इब जब हम थारी सारी डिमांड पूरी करा करेंगे, थारे पैर दबाया करेंगे, सिर दबाया करेंगे, जब तम नहा करोगे कमर भी मळा करेंगे। और कुछ चाहिए आपको? इन्हें तो सब कुछ चाहिए। चल वो तो सारी फिर फरमाइश दे ही देते हैं इसको। होगी डिमांड पूरी? हाँ। या और करेगा? अरे बापू छुटा ले, अरे बापू छुटा ले। अरे, अरे, अरे मार लिया रे लोगो। और कुछ डिमांड? और के चाह रहा बता। इसे इज्जत चाहती हुआ रहेगी थी। हाँ, इज्जत तो रहेगी। गरज से लिया। अरे, अरे, ना छोड़ दे, बापू बचा ले। बापू बचा ले। देखा, तुम दोनों बापू बेटा इसी लायक हो। और कुछ फरमाइश हो बता दे, और कुछ भी चाह रहा के? ना, ना, और कुछ नहीं चाह रहा। ना, डिमांड आज ही पूरी होगी, रोज रोज नहीं। ना, बस जान छोड़ दो। सारी पूछ लो आज इससे एक तब्बा। अरे इसका के तमने या नाथ फाड़ोगे इसमें नीम में गेर कैसे? कौन सा है? डिमांड है के? हाँ, डिमांड तो है। तो आजा तू भी। अरे, तेरी बाहर, अरे, अरे, छोड़। घर आ ले, हमारे घर आ ले, हमारे घर की सराय बना रखी। अरे। हमारे घर का क्या करना तू हमारे घर आके? अरे, छोड़ दे, मगर मेरे पैसा के लिए होता मैं। ले लो। हमें मुंह हमारे घर आ ले, सराय समझ रहा। हाँ, तो यही दो फालतू, हम इन्हें कढ़न को तैयार है। अरे, तो मेरे दिखना चाहिए यहाँ से, कुत्तू की ढाल फिरा तू, सूंघता सूंघता ले। अरे, कैसे थारे में महक हो रही जब मैं सूंघता फिरूं? बोल ले, बोल रहा, पिट के नहीं बोल रहा। के चाह से? इसे दूसरी लुगाई चाह, इसके धर गात में दो चार, इसे पता लग जाएगा दूसरी लुगाई। मेरी जान चोखी बच गई इसके चक्कर में। फंस गया साला। और ले लुगाई। चाह दूसरी लुगाई। अरे मुझे ना चाहता, मेरे बाल छोड़ दे तू। उसतै अलग कुछ फरमाइश हो, आज पूरी कर रहे हम सबकी एक कक्कू लेकर। बता। अच्छा, बाबा तो फरमाइश ही है, मुझे जान दो, मैं अब नहीं आने का थारे घर। दिखना चाहिए यहाँ से, और जो दिख गया ना, इबके तो डंडा, इबके बंदूक पावेगी हाथ में। जा, चला जा, छोड़ दे ऐसा, चल। पता ही डाकू राम के नहीं हो रही है। मार दूंगी फिर भी। लखावे। जब कहा ना, मुझे बताइए। ठीक है। ये देख है, देख ले, मैं तो बहुत दुगनी हूँ, तेरा क्या हाल करूंगी। अयो घड़ी तो मैंने धर दी थी, ये तो फिर पहन ली। दूसरी लेने के चक्कर में है कि तू भी? सोच भी मत लियो। पिताजी, ऐसे कैसे काम चलेगा? बा, हमें कुछ पता नहीं कैसे काम चलेगा। कोई तो रास्ता काढो इस चीज का। रास्ता भी तू ही काढेगा। अरे मैं के रास्ता काढूं, मेरे तो दोनों ही रास्ते बंद हो रहे। एक से कहूं दूसरी लड़े, दूसरी से कहूं एक लड़े, ना तो दोनों ही लड़ पड़े। मेरे तो नू मान लो उड़ता तीर जा रहा था, मैं उछल के उसके आगे आ गया, दो दो होगी मेरे तो। ले ले अब धार। अरे कैसे बापू बेटा ठल्ली बैठे, बर्तन वर्तन मांज ले नहीं। अरे होश में बैठ जा, होश में। बकवाद कर रहा, न्यू बता, बुग्गी तोलिया? हाँ, तोलिया। और पर्ची का मसुन्ना कहाँ हो? पर्ची तो चाची ले रही। चाची पे तै ले ले, चाची पे तै ले ले तनख्वाह। तमा के कुछ दे रही चाची? मैं न्यू कह रहा हूँ, होश में बोल। ताऊ, बाबा को भूल गए क्या? तम तो गिद्दड़ हो गिद्दड़। बाबा की बात याद करो, चिपट जाओ शेर की ढाला। ताऊ, तम इतने डर के क्यों रहे हो? अरे दादा तो शेर था शेर, दादा का तो लठ पूजा था लठ। तम फिर भी गिद्दड़ की ढाला नाड़ तोड़ लो दोनों। बापू बेटा, बर्तन भी तमें ही मांजने पड़े बापू बेटा को। डूब के मर जाओ बापू बेटा दोनों। अब आगी बात समझ में के करना। माँ, ये दादा की बात कर रहे, ऐसा के था दादा? तू उसकी ना पूछे, बहुत जल्लाद आदमी था, आंखों आंखों में डरा देता। उसके होते तो परिंदा भी पर ना मारा था। अच्छा हुआ मर गया। हाँ माँ, सही कह रही तम, म्हारा ब्याह भी बाद में ही हुआ दादा के मरे पे। चोखा, म्हारा जीना हराम कर रखा था उस बुड्ढे ने। पप्पू के बच्चे, सो रहा पां पे पां धर के, लुगाई ते लुक के घेर में सोवे। दादा, तू तो मर लिया था। मर लिया था, मरेगा तू। ए दादा, छोड़ दे। छोड़ दूं? हाँ दादा। तुझे जान ते मारूंगा, जान ते। क्यों दादा, छोड़ दे। क्यों? तैं अर तेरे बापू ने मैं डबो दिया। लुगाई ते डरे, घर जाण की हिम्मत नहीं। तेरे बापू का नाम भूप सिंह धरे था मैं, भूप सिंह। मूछ धर रहा इतनी लंबी लंबी, डरे। दादा नहीं। दादा दादा नहीं। छोड़ दे। दादा नहीं। दादा छोड़ दे, दादा मारे ना, दादा पटके ना। आ, आ। तेरा दादा जो खांस दे था ना, तेरी दादी मूत दे थी। ये मैं तुझे ओ, ओ, दादा मर जाऊंगा मैं। मैं तुझे बताऊंगा पावर की। यहाँ आ जा। ये तो भूप सिंह को भी ले दूंगा, पटकूंगा यहाँ से। दादा। दादा नहीं, भी सुन तू मत जगह। दादा। सुन। दादा छोड़ दे। डरेगा लुगाई ते? ना डरूं, ना डरूं। तो ऐसा करे, तेरी नाड़ पे पांव धर दूं। आ, दादा। अपने दादा की बात, डरना नहीं लुगाई ते। नहीं डरूं। तै मेरा नाम डबो दिया, तेरी नाड़ पे पांव धर दूं। दादा, दादा, तेरी कसम अब नहीं डरूं। नहीं डरे? हाँ। घर सोवेगा? अब रोज घर सोए करूँगा, अब नहीं आवेंगे। सात वचन भर ले, जान बचानी हो तो। नहीं डरूं, नहीं डरूं, नहीं डरूं। मेरी कसम खा। दादा तेरी कसम, डर गया तो मैं तेरा पोता नहीं। मर्दों की ढाल जीवेगा? जीऊंगा, मर्दों की ढाल जीऊंगा, लुगाई ते नहीं डरूं। बिल्कुल नहीं डरना, और अपने बापू को कह दिए, कोनी उठ के जा बाहर गाल में। ठीक है, कह दूंगा। ठीक है ना? ठीक है। पगड़ी बांध के जाना। ठीक है दादा। उंगली पे नचानी। उंगली पे नचा दूंगा। रुतबा जमाना। ठीक है दादा। और जो कहीं डर गया तो मेरा नाम याद कर। ठीक है दादा, तेरी बात सिर माथे है। अपनी पावर में आ जा पप्पू। पप्पू पावर में आ गया। पप्पू पावर में आ जा। पप्पू पावर में आ गया। पप्पू पावर में आ जा। पप्पू पावर में आ गया। आ गया, ठीक है। पप्पू कहाँ सोवेगा? घर सोऊंगा दादा। सही बता, कहाँ सोवेगा? घर सोऊंगा। खड़ा हो जा। रोज घर सोऊंगा अब से। रोज घर सोवेगा ना? हाँ दादा, रोज घर सोऊंगा। ये चप्पल ठा, घर जा। ठीक है। दादा की जय, दादा की जय। चुपचाप चला जा। नाम डबो रहे थे मेरा, डरे थे वीर। आ जाओ फ्रेम में से बाहर, फ्रेम खाली। Continue, continue, continue. और सुना चाचा, के चल रहा? बा, हमें तो ऐसा लगे अब टाइम आखिरी चल रहा दिखे। अरे चाचा, ऐसा कैसे हिम्मत हारे? अभी तो तेरे बाल काले पड़े हैं कतई। अरे बाल ही तो काले पड़े हैं, जिंदगी तो धोली होई पड़ी म्हारी। हैं, धोली हो गई? हाँ। बस चाचा, बोदी बात मत करा करे। अरे भैया, बस बूझे मत ना, इज्जत बचानी बड़ी भारी हो रही है। रे चाचा, न्यू तो बूझ रे, क्या आफत आ गई? कैसे उदास सा बैठा रहा तू? कुछ हुआ हो तो बता हमें। तुझे कोई कुछ कहता हो, कोई तुझे सेधता हो, मैं कुछ तो बता, तेरा भतीजे लगे हम भी। कहने को कोई रड़क भी ना छोड़ता भाई। ऐसा कौन है वो? ओहो, आओ जी, आओ मंत्री साहब, बैठो। अरे चाचा, यू कैसे तेवर से बदल रहा आज? ऐसे कैसे देख रहा? भूपे, सारे गांव में नाम डबो दिया तन्ने मेरा। भूप सिंह नाम रखा था मैंने तेरा, और तू के निकला? गिद्दड़। रे चाचा, कुछ आ रहा समझ में? पहचान नहीं रहा? बाप हूं मैं तेरा। अरे बाबा, राम राम। बाबा, पिछान लिया मन्ने। बाबा है बाबा। कहाँ वो तेरी लंका? बुला उसे। बाबा, आज कैसा आना हुआ? रे कलापति। नाम डुबो दिया मेरा, कला। छोरे का के हो गया, कैसा घाट पाड़ रहा है यू? बाबा, आराम से, बालक की दही मत तोड़े। अरे, के बीमारी है? तेरी माँ हूँ मैं, नाम लेके कैसे बोल रहा? मेरी माँ को जाए तो 150 साल हो गए। अरे चाची, बाबा, बाबा, पाँव छू ले। हरिया, हरिया हूँ मैं, हरिया। तेरा सुसरा। पिताजी, पाए लागू। पाए लागू? जोत जलाई कदी मेरे आगे? जीना हराम कर रख्या। और तू मुच्छों को ताव तो ऐसा देवे जाना शेर है। इन्हें कटवा ले, चूड़ी पहर ले तू। बाबा, के बात होगी कि इतना छो क्यों दिखा रहे हो? कुछ गलती होगी बालकों ते? छो ना दिखाऊं, आज निमटाऊंगा। बाबा, ऐसा मत करे, बालक है तेरे, क्यों मारा है इन्हें? देखा घर कहाँ है अंकित की घरवाली? बुला दोनों को, के नाम है रे उनके? बाबा, नाम का तो मुझे पता ना, मैं भी आ जाऊं बस खैर खबर लेने। ए, आइयो लाली। अरे बुला ले, कहाँ ना? अंकित कहाँ? के ड्रामा कर रहा? ड्रामा, ड्रामा, ड्रामा होगा। तमने मेरा पोता पीटा, आज तमें बांध के गेटुआ। आ जाओ, दारी वाली मानती नहीं। कौन सी है बर्थडे वाली मास्टर की छोरी? बाबा, यो है, यो। बैठ, बैठ, नीचे बैठ। बाबा, आराम से। तू शिमले वाली है जो भाग के आई? यहाँ, यहाँ बैठ। इसके हाथ पकड़ दोनों। तन्ने जीना हराम कर रख्या सारे परिवार का। भूपे। बाबा, आराम ते। आराम ते। तू कौन है? या बाबा, थारा पड़ोसी हूँ मैं भी। तू तो उसका भीमे का? हाँ, हाँ बाबा। बैठ जा। हाँ। बैठ जा, तेरा भी हिसाब है। तेरा बहुत नाम लेऊं मैं तो। बाबा, हमने क्या कर दिया? तमने नाश कर दिया उस अंकित का। अरे हमने काहे को नाश करा बाबा, वही तो लाया था भगा के। घेर में सोवे है वो, घेर में। सुआओगी घर उसे? सुआओगी ना सुआओगी? हाँ बाबा, सुआवेंगे। अभी कहाँ सुआओगी? ओ बाबा, मर जाएगी, रहने दे। अभी कहाँ सुआओगी तू? अभी नहीं सुआवे। बाबा नहीं, बाबा नहीं, बाबा नहीं। अभी तो चल रही। अरे बापू, रोक ले। हाथ छोड़, हाथ छोड़, इसके हाथ पकड़। इसकी तो कर दे गर्दन नीचे कर, पकड़ के। कैसे करवा? पीछे को हो जा मास्टर। ओ भैया। बनाओगी रोटी? हाँ बाबा, बनाऊंगी। बता दे। बनाऊंगी। अभी सारा कहाँ काम बनाओगी करूंगी। रोटी? नवाओगी झोटी? अभी तो भुप्पे पे ही बनवाओगी। अरे बाबा। अरे बाबा, छोड़। खड़ी हो। मानेगी? मखा खड़ी खड़ी के देख रही हो? पाँव पकड़ लो, माफी मांग लो, दादा जान तै मार देगा। और इस पे केस भी ना लगने का, कदी कहीं जाके कोई रिपोर्ट भी करवा ले। लोट लो पाँवां में, थारी जान बच जावेगी। पापा, हमें माफ कर दे, गलती होगी म्हारे से। हमें भड़का रखा था हमारी सासू ने। भड़का रखा था? थारी बुद्धि भैंस चरने गई थी। उसे देख देख के हम भी उसके जैसे ही बन गए। अरे हम तो बहुत बढ़िया थे पहले। खड़ी हो जाओ दोनों। रोटी बनाओगी? 4 बजे उठ के चाय चाहिए अगले को। हाँ। अंकित को टाइम पे खाना मिलेगा। घर का सारा काम करोगी, बर्तन, कपड़े और घर की साफ सफाई। सारा करेंगे पापा जी। पापा। हाँ। मम्मी कुर्सी के पीछे लुक रही। अब लुके क्यों है, आगे को चल। भूप सिंह, काढ़ इसे। ले ले तू भी धोक। हो खड़ी। हमें पिटवा खड़ी हो। लुकी लुकी। अच्छी माफी मांग ले। लाओ पकड़ के। पिताजी, तेरे लिए तो खास इंतजाम है। कर हाथ आगे। जो भूप सिंह बीच में आ गया तो पटे में आ जाएगा। ना, मैं तो दूर हूँ। इंगे खड़ा हो जा। पिटवाएगा तो लुक। जाती को ना परे। आ जा। हाथ कर आगे। गलती। बचा लो जी। भूपे, शेर बन शेर, पकड़। टांग दूं? बैठा नीचे। नीचे बैठ, नीचे बैठ। जल्लाद बतावे थी, हैं? तू गिद्दड़ है, आज शेर बना दूंगा तुझे। पकड़ लठ। या, या। कर दे। नहीं आन देगी नंदो को। सारा पैसा छीन के धर ले, अब कौन रखेगा घर का हिसाब किताब? हाँ, और तू के करेगी? ऐसे कहाँ काम करेगी? भूपे, दे लठ। मारूं गेजड़ा? मार दे। कर दिया काम। बस। दिया जलाओगी? मेरे लिए रोज रोटी कर लेगी? खड़ी हो। के है तू घर की? बहू। और एक माँ भी है, और एक पत्नी भी है। के फर्ज हो माँ का? बोल। बोल, बोलती क्यों ना अब? पिताजी, सारे फर्ज पूरे करूंगी। अभी नहीं करेगी। खत्म। बाबा, के हो गया? बाबा की ख्वाहिश है दो पोते। के? दो पोते। कै साल हो गए तेरे ब्याह को? 6। तेरे को? 3। 6 और 3, 9। अब लो तो रकात हो जाती इकट्ठी, और तम पे एक एक नहीं होया। जो थारी दादी रघबीरी होती तो लैन लग जाती है 9 साल में, और तम पे एक एक नहीं होया। क्यों सोवे वो अंकित घेर में? अब कहाँ सोगा? घर सो करेगा, म्हारे धोरे। कहाँ सोगा? घर में ही। हाँ, साल भर में दोनों से एक एक दो पोते चाह रहे मुझे। ठीक है बाबा। अंकित जा रहा खेत पे, सांझ हो ली, आने वाला होगा, उसके पसंद की सब्जी बननी चाहिए। ठीक। तू के बनाओगी? पनीर। और तू? मैं रोटी बना दूंगी। रायता भी तैयार कर लियो। चलो दोनों। अरे आज तो बापू ठीक खेल गया। हाँ। भूपे, मेरे लाल, मेरे बेटे, बता, के खाओगा? हलवा भी खा लियो मैं तो। मेरठ की, के बनाओगी? जा फिर, लठ खा के जागी। अरे फालतू सा बना लियो, मैं भी खा लूंगा। तेरी भी दावत होगी। बाबा, सब ठीक ठाक मैं तो। शिमले वाली के चक्कर में आ रहा ना, छोटी वाली के? नहीं बाबा, ऐसी बात करो मत, कदी कदा वैसे पता लेना आ जाओ इनका घर में, ठीक ठाक राजी खुशी का। मैं तो यहाँ बैठा रहूं पेड्डे पे दिन रात। अच्छा बाबा। एक दिन यहाँ बांध के मारा। हाँ बाबा, पता ना कैसे चक्कर से मैं फांस लिया, इन्होंने करी मेरी गैल गड़बड़ सी। यहाँ बर्तन मांज रहा था। हाँ बाबा, बर्तन भी मांज रहा हो तो जुबान के पीछे मैंने कह दिया कि बाबा ऐसा ऐसा बात है। और 4 दिन पहले भूपे की लोगनी ने वहां गेट में दे के मारा तू। लक्षण ठीक नहीं। नीचे, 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 नीचे। बाबा, मुझे तो छोड़ दे तू। बे! ओ बाबा। भूपे, यू लठ आर्मी में लेके जाएगा। कर दे लठ परेड। पेल दूं? पेल दे। अरे बाबा, मुझे तो छोड़ दे। बापू बैठ। अरे काहे का बापू, बैठ जा, बापू तो तू ही है मेरा। रात दद्दा आया था सपने में, मुझे पीट गया बहुत तमीज से, वो बता गया यू नुस्खा। अब जब भी काबू से बाहर जाएगी, दादा आओगा। अच्छा। यू है दादा की पावर। और दोनों मौज लेंगे बापू बेटा। वाह बेटे वाह। आ रहा हलवा। आज तो बढ़िया खेल गया तू भी। हाँ। ठीक है तो। खचेड़ू को पेल के साले को रास्ते में ही आया मैं। अच्छा। पैरों में पड़ गया, नू कह रहा, "दादा ना, दादा ना।" मेरा दादा, हाँ, दादा, हाँ। मैं मारा साला गेर के। वाह, म्हारा बापू भी बापू ही था। अब